बातू बातू पे होखे वाला नाराज मिलल बा, मोर दुरंग बाज मिलल बा, मोर दुरंग बाज मिलल बा। हेलो नमस्कार प्रणाम दोस्तों, मैं राइटर ललिता यादव स्वागत करती हूँ आप सभी का अपने यूट्यूब चैनल राइटर ललिता यादव में। जैसा कि आज मैं फिर एक नए मैटर के साथ प्रस्तुत हूँ आप सबके बीच। ये सॉन्ग थोड़ा रंगदारी सॉन्ग पे है। जो कोई बीवी है जिसका पति रंगदारी करता है, वो उसकी मतलब व्यवहार से तंग है, उसी पे लिखा गया है। ये वीडियो शुरू करते हैं। वीडियो शुरू करने से पहले आपसे एक छोटा सा रिक्वेस्ट है, आप हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और वीडियो पसंद आए तो उसे शेयर कीजिए। आइए वीडियो की तरफ चलते हैं। गावे गावे घूमे घूमे करता रंगदारे, कबो एहने कबो ओहने हो खता मारा मारे। दो बार है। गावे गावे घूमे घूमे करता रंगदारे, कबो एहने कबो ओहने हो खता मारा मारे। बात बात पे होखे वाला नाराज मिलल बा, मोर दुरंग बाज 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 मिलल बा। इस प्रकार गाना है 4 बार। आइए फर्स्ट अंतरे की तरफ चलते हैं, जो इस प्रकार है। बड़ समझैनी पिया के, बुझैनी पिया के, सुधर जा छोड़ी के लफुआई पिया हो तू कमाहे सुन कोनो सहर जा। नहीं माने बात जानेला ना जो बात जानेला, खाली करे हमर बोल मुँह घात जानेला, घात जानेला। ना करे भला मर्द हम के नाज मिलल बा। ये 2 बार है। ना करे वाला मर्द हम के नाज मिलल बा, मर्द रंग बाज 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 मिलल बा। ये है फर्स्ट अंतरा। अब आइए लास्ट अंतरे की तरफ चलते हैं। करे वाला मन माने बोल हम खाना दाने, कुआर के बा, कुआर के बा। एकरा संगे राम जर दम जारे के बा। बड़ी परेशान बाने हम हरान बाने, कुफुते में कोयल आपन परान बाने। तावा लेखा गरम मिजाज मिलल बा, एकर तावा लेखा गरम मिजाज मिलल बा। मर्द रंग बाज मिलल बा, मर्द रंग बाज मिलल बा, मर्द रंग बाज मिलल बा, मर्द रंग बाज मिलल बा। ये है फुल सॉन्ग। जिस भी भाई को मुझसे पर्सनली सॉन्ग लिखवाना होगा वो मेरे कमेंट सेक्शन में जाके कमेंट करेंगे, उन्हें रिप्लाई दी जाएगी। और जाते जाते एक छोटा सा रिक्वेस्ट है, आप हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, वीडियो पसंद आए तो अपने दोस्तों में शेयर कीजिए और फुल सपोर्ट एवं सहयोग दीजिए। धन्यवाद।